Welcome to Time News Studios. You are watching 1 PM Bulletin. कौमी असैम्बली जी कालो की कार्रवाई बाबत चीफ जस्टिस तरफां वरतल पाण मुरादो नोटिस से ॿुधणी शुरू थियण वारी। सुप्रीम कोर्ट में चीफ जस्टिस जी सरबराही में जुड़ियल लार्जर बेंच पाण मुरादो नोटिस से ॿुधणी कंदी। गुज़िरियल ॾींहुं कौमी असैम्बली जे इजलास में डिप्टी स्पीकर कासिम सूरी ऑपोज़िशन जी बेएतमादी रिथ खे गैर आइनी करार ॾींदे रद्द करे छॾियो हो। सदर आरिफ अलवी वज़ीर आज़म जी सिफ़ारिश ते असैम्बली टोड़े छॾी हुई। पीपल्स पार्टी पाण मुरादो नोटिस से ॿुधणी लाइ फुल कोर्ट जोड़ण जो मुतालबो करे छॾियो। बिलावल भुट्टो ज़रदारी जो चवणु आहे त अदलिया मुशर्रफ ऐं ज़ियाउल हक़ जी बग़ावत न रोके सघी, हाणे इमरान ख़ान जी बग़ावत रोकी वञे। अॼोके ॾींहं ते आइन जे बानी शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जो अदालती क़त्ल थियो। अॼु ताईं अदलिया मां इंसाफ़ नाहे मिलियो। इमरान ख़ान सदर ऐं डिप्टी स्पीकर आइन तोड़े इमरान ख़ान जी अना खे बचायो। अदलिया जे फ़ैसिले सां मुल्क जी क़िस्मत लिखी वेंदी। इमरान ख़ान जी हुकूमत ख़त्म थियण ते ख़ुशी आहे, पर कंहिं बि गैर आइनी कम ते ख़ुशि न थींदासीं। निगरान वज़ीर आज़म लाइ नाला ॾियो। सदर आरिफ अलवी वज़ीर आज़म ऐं ऑपोज़िशन लीडर खे ख़त उमाणे छॾियो। ख़त में चयो वियो आहे त आर्टिकल 224A4 तहत निगरान वज़ीर आज़म जी मुक़ररी ताईं इमरान ख़ान वज़ीर आज़म रहंदो। सदर आर्टिकल 224(1)A तहत वज़ीर आज़म ऐं ऑपोज़िशन लीडर जी मुशावरत सां निगरान वज़ीर आज़म मुक़ररु कंदो। स्पीकर सेनेट ऐं असैम्बली जे मेंबर्स ते ॿधल हिकु कमेटी जोड़ींदो। कमेटी में ऑपोज़िशन ऐं हुकूमत जा 8 मेंबर्स शामिल हूंदा। वज़ीर आज़म ऐं ऑपोज़िशन लीडर खे 3 ॾींहंनि अंदरि 2 नाला कमेटी अॻियां पेश करण जी हिदायत। सदर आरिफ अलवी बि आइन जी भञकड़ी कई आहे। निगरान हुकूमत लाइ मुशावरत जो हिसो न थींदुसि। शहबाज शरीफ़ सदर जे ख़त ते निगरान वज़ीर आज़म लाइ नाला ॾियण खां इनकार करे छॾियो। शहबाज शरीफ़ जो चवणु आहे त इहा ॻाल्हि सही आहे त असैम्बली जी कार्रवाई खे किथे बि चैलेंज नथो करे सघिजे, पर उते आइन जा बखिया उधेड़िया पिया वञनि। छा इनखे तहफ़ुज़ हासिलु आहे? 7 मार्च ते ख़त आयो त 24 मार्च ते एतिराज़ छो न वारायो वियो? बेएतमादी रिथ खे लीव ग्रांट छो कयो वियो? इमरान न्याज़ी ऐं सनस टोले आइन टोड़ियो आहे। हुकूमत निगरान वज़ीर आज़म लाइ 2 नाला सदर ॾांहुं उमाणी छॾिया। PTI अॻवान फवाद चौधरी जो चवणु आहे त शहबाज शरीफ़ मुशावरत जो हिसो थिए थो या न, इहा सनस मर्ज़ी आहे। असां निगरान वज़ीर आज़म लाइ 2 नाला उमाणे छॾिया आहिनि। 7 ॾींहंनि में फ़ैसिलो न थियो त हुकूमत जे 2 नालनि मां को हिकु फाइनल थी वेंदो। सुप्रीम कोर्ट जेको फ़ैसिलो कंदी उन ते अमल थींदो। अदलिया ते असरअंदाज़ थियण जी कोशिशि थी त उन जी मज़ामत कंदासीं। मुल्की मफ़ादनि खे मथां रखी ख़त जा समूरा तफ़सील अवाम अॻियां न रखिया आहिनि। ऑपोज़िशन बि ख़त मामले खे अवाम में न ॻाल्हाए। जेतिरो घणो ख़त ते ॻाल्हाईंदा ओतिरो खे नुक़सानु थींदो। इमरान ख़ान साबित कयो त मुल्क ख़िलाफ़ आलमी साज़िश थी आहे। असां साणुसि गॾु हूंदासीं। ॿी सूरत में कूड़नि दावाउनि ख़िलाफ़ अदालती फ़ैसिलो थियणु घुरिजे। MQM मुबैना ख़त जी जाच लाइ अदालती कमीशन जोड़ण जो मुतालबो करे छॾियो। ख़ालिद मक़बूल सिद्दीकी जो चवणु आहे त कूड़ ते ॿधल बयानियूं ठाहिण बि सभ खां वॾो ॾोह आहे। असांखे न इमरान ख़ान खे साबित करणो आहे त संदसि ख़िलाफ़ आलमी साज़िश थी। BNP मैंगल जे सरबराह अख्तर मैंगल जो चवणु आहे त जिते हुक्मरान आइन जा बखिया उधेड़िया वञनि उते छो उमीद कई वेंदी आहे त अवाम आइन ऐं कानून जी पासदारी करे। असां जहिड़ा माण्हू आइन में रही हक़नि जी ॻाल्हि कनि त फाही ते चाढ़ियो वेंदो आहे।
ऐं क़ौमी असैम्बली खां पोइ पंजाब असैम्बली बि टोड़ण जा इम्कान। वज़ीर आज़म इमरान ख़ान पंजाब जे गवर्नर खे इस्लामाबाद घुराए वरितो। ज़रीन जो चवणु आहे त वज़ीर आज़म ऐं गवर्नर पंजाब अॻिते जे लाइ अमल ते सलाह मशवरा कंदा। वज़ीर आज़म जी टीम गवर्नर पंजाब खे असैम्बली टोड़ण बाबति रहनुमाई ॾींदी। उस्मान बोज़दार पंजाब जो निगरान वॾो वज़ीर मुक़ररु करण जा सांभा। इमरान ख़ान उस्मान बोज़दार खे हंगामी तौरु इस्लामाबाद सॾाए वरितो। अस्सलाम वालेकुम। टाइम न्यूज़ सां गॾु मां आहियां हमीर शेख। हेडलाइन्स हवाले थियूं तफ़सीली ख़बरूं हिन ब्रेक खां।